पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। रहब कैसे हो सहब कैसे हो। रहब कैसे हो सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। ससुर जी के बतिया हम सही लेबे। ससुर जी के बतिया ता हम सही लेबे। सासु जी के बतिया सहब कैसे हो जी। सासु जी के बतिया सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। रहब कैसे हो सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। सहब कैसे हो रहब कैसे हो। भसुर जी के बतिया ता हम सही लेबे। भसुर जी के बतिया ता हम सही लेबे। जेठनी के बोलिया सहब कैसे हो। जेठनी के बोलिया सहब कैसे हो। जेठनी के बोलिया सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कैसे हो। रहब कैसे हो सहब कैसे हो। देवर जी के बतिया ता हम सही लेबे। देवर जी के बतिया ता हम सही लेबे। ननदी के बोलिया सहब कैसे हो। ननदी के बोलिया ता सहब कैसे हो। सहब कैसे हो रहब कैसे हो। रहब कैसे हो पियबा सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कौना हो। पियबा गइला परदेस बारहब कौना हो। रहब कौना हो पियबा सहब कौना हो। पियबा चल आब जल्दी से घर बना हो। पियबा जल्दी से चल आब घर बना हो। रहब कैसे हो पियबा सहब कैसे हो। पियबा गइला परदेस बारहब कौना हो। ससुर जी के बतिया ता हम सही लेबे। ससुर जी के बतिया ता हम सही लेबे। सासु जी के बतिया कोना के सहब। सासु जी के बतिया हम कोना के सहब। पियबा गइला परदेस बारहब कौना हो। पियबा गइला परदेस बारहब कौना हो। रहब कौना हो पियबा सहब कौना हो। पियबा गेल